हे परमात्मा, बड़ी टेक राखी तन्ने। तीसरी पीढ़ी दिखा दी। दोनों बालक ब्याहे थ्याहे गए, बराबर के हो गए। एक बात सब क्यों भूल गया था, छोटे छोटे की माँ मर गई थी, न्यू सोचूं था तेरा घर आगे क्यूकर चालेगा। परमात्मा, तू कोई दुख दे सै ना, तो रास्ता भी दिखावे सै। छोटा भी ब्याह दिया, बिल्कुल फ्री हो गए सब क्याहें तै। इब तै परमात्मा, तू बेशक ही बाकी ने संगवा ले। हाँ बेटी, ल्या। हाँ। बाबू, या किसी बात करो आप? इब तो आपके सुख के दिन आए हैं। अर इबे आप इसी बावली बावली बात करण लाग गे, अक माटी संगवा ले। इबे तो हमने आपका आशीर्वाद चाहिए है। ए बेटी, न्यू कह्या करे, मरण तै तो हर एक जीव डरे सै, मैं भी डरूं सूं, पर बेटी, या तो रीत सै, अगर किसे जीव ने जन्म लिया सै, तो वो जागा भी। चालते हाथ पां चल्या जा, तमने भी दुखी ना करूंगा। बाबू, बात तो आपकी सही है, पर नू थोड़ी हो है कि आप धक्के खाण की गेल्या हो लोगे। इबे तो आपने जीना है, इस घर के मुखिया हो आप। थारी देख रेख में यो घर बस रहा ना जिसा, इसा बाद में ना बसे। ए बेटी, न्यू कह्या करे, अगर रास्ता एक बंद करे है ना परमात्मा, तो दूसरा खोल दे सै। मैं ना रहूंगा, इन पे जिम्मेदारी आ पड़ेगी, अपनी ना आप संभालेंगे, हैं? या जीते जी की हाय हाय लाडो। अच्छा बाबू, नू और बता दो, रोटी कितनी बार में खाओगे? ए बेटी, रोटी तो इब ना खावां, नहाऊंगा पहला। बड्डी बहू तो कही थी, मखा ए बेटी पाणी ला दिए, पहला नहा ल्यूं, फेर खांगा रोटी। अरे बेटी, वो उठ लिया के ना? आज उसकी छुट्टी सै बेटा, वो बिना ठाया ओड़ ना उठ्या करे, ठा दे उन्हें। ठीक है बाबू, लो मैं ही ठा दूंगी। ले बेटी, यो कप भी ले जा, पी ली चा। हे परमात्मा, मेरे परिवार पे न्यू अपनी दया बना के राखिए, न्यू राजी राखिए इनने। आई छोरी, मन्ने ते तन्ने कह रखी, तू देहलिया में ना बैठा कर। देहलिया में कोन बैठी, मैं तो पाणी पीऊँ थी बस। जाड़ा में तो बैठा कर। ले, यो टांड का पड़दा, इसने धो के सुखा दे। घणा गंदा यो, मेरे पर ना धुवै। आई, तेरा हाथ कोन्या, क्यों ना धुएंगी? मशीन में गेर के काढ दे ने। मेरे पर कोनी धुवै। तेरे छोरी, तू उल्टी मत बोल्या कर, मेरा इन्ने बातां का छो उठा है बस। माँ, उल्टी कित बोलूं हूँ, नाटी तो हूँ बस मैं। आई, तू मेरे मुंह पर जवाब देण लाग रही और इसतै फालतू के करेगी? मुंह संभाल के बोल्या कर, माँ हूँ तेरी अर पैदा कर रखी है मन्ने, तू ओड़ जोड़ नहीं हुए कोन्या करी। तो माँ, ओड़ जोड़ कर दी तो अर इब काम नहीं करूंगी, फिर मेरा मारेगी के इब? और मेरा सर फोड़ेगी तू, हैं? तो मैं किमे कहंदी तो कोनी माँ, आज तो मैं काम ना नाटी हूँ। मेरे आगे ना एक तो मुंह जोरी कम करया कर, और काम ना कती नहीं नाटेगी, ना डंडा गेला खींच दूंगी। ये तो मैं तो राजी राजी कहूँ हूँ। माँ, तू खुद क्यों और कौन करा भाई रोई, मन्ने दोनों ओड़ जोड़ करी थी, रुकी है। आ! क्या हो गया बेटी? क्यों पड़ गई? खड़ी हो। क्या हो रहा है बहू? क्यों मारे तू छोरी के? बाबू, इतनी उल्टी सीधी बोला है या, जिसकी कोई हद कोन्या। अगर ले घर जागी तो ये शिक्षा लेके जागी या। आए, ए न्यू बता, या इब बेचारी ढंग तै पायां चालणा ना सीखी, अर तन्ने आगले घर की चिंता होगी। बाबू, आप इसकी मेर मत लिया करो, मैं सही कहूँ, कल ने दुख पाओगे। घणी बैड़ी बोले है, किसने बताया भाण बेटी ने इतना उल्टा सीधा बोलना? माँ हूँ आखिर में मैं इसकी। ए बेटी, कुछ ना बोलती या, इन्हें बेचारी ने जी लेण दो। इब पढ़े लिखे सै, इका पढ़ाई लिखाई में ध्यान रहण दे, तू लागी ने चाकी चूल्हा करवाण। बाबू, मैं तो कुछ भी ना कही। एक पर्दा था वो आपके कमरे का, मैंने कही थी, मैं कही इसने पर्दे ने धो के सुखा दे, मशीन लाग रही है, क्या इतना भी काम ना होता इसती, हैं? ए, या पर्दे धोण जोगी हुई सै इब, हैं? बेटी, जब थारे हाथां में दिक्कत हो तो मैं धो ल्यूंगा। बस बाबू, ये बात कह के शर्मिंदा मत ना करे, पर बाकी देख ले, जितनी उल्टी सीधी बोले ना, यो आपका नतीजा है। बस बेटी, बहुत सुन ली है तेरी, आज पाछे बस बेटी के हाथ नहीं ला देगी। देखिए, रो मत बेटा, बस, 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 बस। दादा सै ना, हैं? क्यों चिंता करे तू, हैं? बाबू, पीट के इसने मैं भी राजी कोन्या, पर या उल्टी सीधी इतनी बोले है, बस खून फूक ज्या है। मन्ने उल्टे बोलने का दुख है। मन्ने इसते न्यू कह रखी, बेबे खा पी पर उल्टी मत बोले, मत कर तू काम। ए बेटी, इब बालक सै या, सब अपने टाइम पर आ जाएगी अक्ल इन्हें भी। चल, कर ले स्कूल का काम। एक पढ़ लेगी, एक दिन में तो या कित ना थानेदारनी बने, हैं? चल बेटी, तू आजा मेरे धोरे। देखो, क्यूकर निश्चिंत होए पड़्या है। नुए नहीं भाई, आदमी ने उठना भी हो है। मान गए, छुट्टी है। खड़ा हो ले, दड़ मार रहा है, छोड़ती मैं भी नहीं। खुलेगी आंख? कोना खुले? सुना। दड़ मारे पड़े हो। ना। ना क्यों ना? मन्ने तो फोन देखदी देखदी है ना। पहलड़ी छुट्टी बड़ी तो करके ना चुप हो गए हैं। दूसरी में जब कति खाल पकड़े रही हूँ ना, जब उठ के बैठे हैं। ना, दर्द तो होए है। के टेम हो गई? 12:30 हो रहे। हैं? हाँ। अरे अच्छा। बाबू उड़ै रुक्के मार मार बावला हो रहा है। के बोल्या? के बोल्या? छुट्टी है तो इसका मतलब नू थोड़ी हो तुम कति सांझ ती पड़े रहोगे। उठ के बाबू धोरे बैठो, को आण, कई कई दिन में तो घरां आके बड़े है। बात तो तेरे ते ही करनी सै, बाबू ने तो तू ले रखी सै। अच्छा, बात ना मारो, मेरे ते तुमने रात ना कई बात कर ली थी, खड़े होके बाबू धोरे चले जा। बाबू तो बाद में बात कर लूंगा। आज तो नहा धो के कति तैयार हो रही सै। कित जाएगी? पहले तो जणू मैं कई कई दिन में नहाया करूं, है ना? आज नहाई हूँ एक न्यारी। आज तो न्यारी दिखे है, जिस ब्याह के ल्याया था ना, वो ही फीलिंग आ रही है आज। ब्याह ने जणू 10-12 साल हो गए थारे ने, है ना? हाँ। 3 महीने पूरे होए कोन्या। फिर वो बाबू तो चाय पानी पकड़ा दी इतना। चाय पानी बूझ आई, पानी लगा रख्या बेबे ने, नहा लेंगे। रोटियां ही बूझ आई, रोटियां ही बता देंगे नहा के ने। सारे काम अपनी तरफ तै प्रॉपर कर रही हूँ मैं। हाँ, इतना ही करना सै, सेवा में कमी नहीं रहनी चाहिए। माँ थी ना, मैं माँ का प्यारा था, मैं रोटी नहीं खाया करता ना, माँ मेरी इतनी लीलावरी करया करती, "ए रे संदीप, आ जा रे, खा ले रे रोटी।" फिर नू है, बाबू की सेवा इतनी नहीं करनी। फिर बाबू की सेवा करण तै लाग जाऊं। बताओ कित कासी घालूं हूँ? वो तो मन्ने बेरा है, टेंशन तो मन्ने है। फिर? चल एक काम कर, ते पानी ताता कर दे। और मैं भी नहा धो के फिर बाबू तो पानी ताता करके घाल के और बाथरूम में बाल्टी धर के आ रही हूँ, जाके नहा ल्यो। कर भी आई तै? हाँ, जै तो ठाण आई थी। नू तो स्याणी सै तू, के करूँ? भगवान बहू सै। भगवान नहीं, भागवान। हाँ। हाँ। ले, मैं जाके आऊँ फिर। तौलिया कड़े धरया मेरा? बाथरूम में टंग रहा है तौलिया, लत्ते, सब कुछ। ठीक सै तो। खा लिए इस आदमी ने। मन्ने तो मेरे सासू की माँ अपने घर में नहीं चप्पल कोनी पावे। अरे, हाँ। मेरी चप्पल किने गेर राखी है? ओड़े होंगी, देख लियो है। ओड़े तो मैं सारा देख आया, इतना बड़ा अपना घर कोनी कि भाई उसमें 70 कोण बन रही हो। बेड के नीचे देखी, उड़े पा जाएंगी, मैं काढ के दूंगी जब, ध्यान तै कोनी देखता। ओ महारानी जी, मैं बेड के नीचे भी देख के आया हूँ, पहला ओड़े देखी है मैंने। एक जोड़ी चप्पलां के ऊपर घर सर पर ठा रख्या है, ध्यान तै देखा तै के चीज मिलै कोन्या। अरे सासू रांड, मन्ने तो ध्यान पूरा लगा लिया, कम तै कम तू भी तेरे दीदे खोल ले, टोह के ल्या दे मन्ने, खेत में जाके ना एक बारी। माड़े कम बोल लिया करो, मर जाओ, मैं तो फोड़ दूंगी चूड़ी, हो जाऊंगी रांड। मैं रोटी हाँ, डाल मेरी सासू रांड, या तो चाहवे तू, मैं मर जूं या चूड़ी फोड़ दूं, फिर तू हो जा आजाद। पंछी की तरियां उड़िया, कदे उस गाला में, कदे उस बाजार में, कदे उड़े। और किमे लाती इतने, इस घर ने बसाने की सोच ले, तेरे एक छोरी भी सै। उजाड़ूंगी ना, जब घर का सत्यानाश कर दूंगी। मुंह संभाल के बोलिए, तू कितना बदला लिया मैंने पकड़ के? नाश तो हो रहा है इस घर का। क्यों? सुबेरा उठूं, उठते सारे चप्पल नहीं पांदी, चप्पल पा जा तो चाय खातर कहूं तो तने और काम पा जा। मन्ने तो यो काम करना, फलाना काम करना, धिकड़ा करना। अरे मेरे खातर भी तो किमे कर दी होगी, मेरे ब्याह की आ रही है तू। मैं तेरे ब्याह की आ रही हूँ, इसका मतलब यो कोन्या मैं कति तेरे इशारे पे नाचूंगी, तेरे चप्पल भी ढूंढ के मैं ही देऊं। जै इतनी जबान चलाने की बजाय तू वो चप्पल टोह के दे दे रे। तो यो रांडां देणा होणा ए कोन्या था। दे देती, पर इब ढूंढ के ना दूं ना कती भी, ढूंढ ले अर पहर रे। अर छोरी की ना इतनी सर पे चढ़ा रखी, इतने उल्टे सीधे जवाब दे जिसकी कोई हद नहीं वा। शर्म आवै तने? आंगली किसने दिखाया करे है? मैं तेरा खसम लागू हूँ? तने मेरा मार किस तरियां दिया अर के सोच समझ के मारा? नू मार दिया। जब फालतू बोली ना, तो घेटी बोच के ना इस पानी में डुबो के मार दूंगा तने। कड़ै एंडी पाकै है। मैं तो प्यार तै बोल बोल के थक गया हूँ। अरे डोबरे, मंजवा ले। तो तेरी माँ का लोभ मान जाएगा इनने, हैं? इस घर में आ रही है तो किमे तो काम धंधा करेगी। दूर हो। मैं इसा हाल कर दूंगी, गाम तमाशा देखेगा। आज तो हाथ ला दिया, जै आज पीछा ला दिया ना, दिन में तारे दिखा दूंगी। के सोच के मार दिया तने? मैं नू कहूँ, मैं यो टोपिया ठाए के सिर पर मारूंगा। मार तू, मैं भी देखूंगी मार, वो तेरी मार बर्दाश्त कर ली, इब ना करूँ कती भी, समझिए आड़े। ये के कर लेगी? तू मार के देख। मैं नू सोचूं हूँ, बाबू है इस घर में, अर बाबू की शर्म करूँ हूँ, नहीं तेरा 1 मिनट में नहीं से लीतर से तार दूंगा, समझ में नहीं आओगी तेरे। ओ बेशरम है, या शर्म है तो बाबू की मार रही है, ना तन्ने, तेरा तो मैं इसा कर दूं, घर का ना घाट का तू। वाह, इसे चीज की उम्मीद थी मन्ने तेरे तै। अरे या हिसाब है, बालक देखेंगे तो के सीखेंगे, इतनी तो सोच लिया करे। मैं तेरा धणी लागू हूँ, तेरा भाई कोनी, जो मेरे से तू आंगली ठा ठा के बात करे सै। हाँ, तो मैं भी आपकी लुगाई लागू, इसका मतलब यो कोन्या के ले जब धर दे, मैं भी किसी की भाण बेटी होंगी। मेरी बात सुन ले, शुरू में आया ना, जित प्यार तै बोल्या तेरे तै, मन्ने कोई टाड के कोनी बोल्या, ना मन्ने तेरे थप्पड़ मारया, ना मन्ने तेरे ते कोई टाड मारी। मन्ने इतना ही पूछा था रे, मेरी चप्पल किन्ने सै, लेकिन तू अपने काम में पोई, अरे इतना वे, ये, तू या शांति तै ही बोल लिया करे। अरे दो घड़ी पति पत्नी का रिश्ता यो होया करे, प्यार तै बैठ के बतलाण का, लेकिन तन्ने वो रिश्ता तो बेरा कोनी, कै साल पीछे छोड़ दिया। कोई यार देखी है प्यार तै बैठ के यार बतलाणा? हाँ? अरे पूछी मेरे पे। आप इस घर ने चला रहे हो, मैं तो कुछ करती ए कोन्या। और जो आज मारया ना नी, यो बाबू ने कहूंगी मैं, देख लिए, इतनी तो लुकाऊं थी, इब ना लुकाऊं कती भी। हाँ, लुको लिए फिर, ना कह दिए तू बाबू ते, मैं भी देख लूंगा बाबू के कर लेगा, कौन सी छान पटक देगा। मेरी घरआली है तू, मेरा हक बणा सै। तो कहना क्या चाहो? अरे मैं नू कहना चाहूँ हूँ, प्यार तेरे ते करूँ हूँ तो गुस्सा भी तेरे पे करूंगा। अरे गुस्सा दिखाने का तेरे पड़ोस चला जाऊं मैं। इसा प्यार बहुत होया थप्पड़ां का, ले जब बेधर दे। या बात प्यार ते भी बूझ सको थे आप, मेरी चप्पल कित है? चल ठीक सै, मैं प्यार ते बात करूंगा। मेरी महारानी जी, मेरी चंबोचा आली, मेरी जान, मेरी डार्लिंग, मेरी चप्पल किन्ने है? बताओगे आप? कष्ट करोगे? मैं से बेड के नीचे, मैं ले आऊं। हाँ तो यो काम पहला कर ले, तो क्या नहीं इतना वो। अरे ये कौन ठावैगा? और रोटी पो ली? बनाऊंगी। तेरी कर रहा है, टेम देखी के हो रहा है, सूरज सिर पै आ रहा है। कित गई? ए रिया। हाँ बे। आई, कित बड़ रही थी? ये कुछ ना जीजी, भीतर थी, काम कुम कर बैठी थी। मैं तो तेरे धोरै आई थी। फिर आजा, बैठ भीतर, चल चा चू प्याऊंगी। बैठ जा जीजी। सुना दे, कुकर आई? बस ठीक ठाक। मैं कहा जाऊँ थी नहीं, गेला ले होती चालूं। अच्छा, फिर चाय पानी के में? ना, चाह तो कोनी, चाह तो छोड़ रखी है। के बात? बस मैं तबीयत सी खराब रह, चाह पिए तो घणी दिक्कत हो जाए। अच्छा है। फिर डॉक्टर ते दिखाई नहीं के? हे, दवाई खा खा के पागल हो ली। तेरा फिर रवा भी दवा एसिडिटी वाली दिक्कत सै, चाह पीते दवा तेजाब बने है। और नू है, सुबेरे तो थोड़ी बहुत लेनी पड़ जाए, इतनी सी लिया करो, सबर ना। नींद ना खुलती पिए बिना। और तू सुना? बस ठीक ठाक काम। संदीप कित जा रहा? संदीप याड़े तने बेरा है नौकरी का काम उसका। आज तो एतवार है, छुट्टी है। ना, बीच में छुट्टी ले ली थी, तो थोड़ा काम रह रहा था, तो एक्स्ट्रा टाइम करेगा। जाता है। आए, बाबू ने 10,000 रुपया की जरूरत थी, और तो संदीप तै कर ले बात, साथ देगा बाबू की। जीजी, मैं क्यूकर करवा दूं? तमने बेरा तो है, इब बाजार में प्लाट लिया था, वो हाथ टाइट चाल रहा है। फिर ताऊ ने कह दो ना, ताऊ दे देंगे। आए, ताऊ तो दे देता, एक तो ताऊ की किस्त चाल रही, और माँ वा छोरी पढ़े, और काम धंधा भी सही चाल रहा, ना मैं के कहूँ है, कती नहीं कहती। बेबे, वा बात तो मैं तेरी मान गई, अक तू ना कहवे, पर माने है ना, इब हमारा भी हाथ टाइट सा चाल रहा है रे। के नाम है, ताऊ की किस्त। जीजी, मन्ने मांग के देखे थे रुपये, नाट गया था तेरा देवर, मन्ने तो लागता नहीं देवेगा। आई, क्यों ना देवेगा? बे बात तो करके देख ले तू उसती। आए बेबे, बुढ़ापे में ये काम ना होंगे, तो कौन आओगा? बाहर के ना तो किसी ने कह नहीं सकते। बेबे, फिर थोड़ा हाथ बोझ का खर्चा देख लिया करो ना। इब तम छोरी ने भी तो इतने महंगे स्कूल में पढ़ाओ हो, 12 ती तो सरकारी में करवा ल्यो है, जब नू बेरा था कि ताऊ का बिजनेस थोड़ा घाटे में चल रहा है, कोन्या नौकरी नाकरी ढंग की ठहरी थमने। और फिर ऊपर ते ये किस्त आला झंझट और पाल लिया। बेबे, म्हारे तो बूझ के थोड़ी पाल्या था, तन्ने तो 1 मिनट में आके ने कह दी, अक रपिये दे दे। इब ना हो तो आदमी छाती पाड़ के दिखाओ, बता। आए तू बात मारे है, इब नू बता, बालक तो पढ़ाए जाएंगे, अर तेरे सै कोनी, तेरे हो जाएंगे जब तने बेरा लागेगा। जीजी, मन्ने नहीं बेरा बालक पढ़ाए जाएंगे? हम भी पढ़े हैं, मैं भी सरकारी में पढ़ी हूँ, बता क्यां में कमी है? दाऊ पढ़ रही, लिख रही, नू कह दे बोले पढ़ाई कोना, पढ़ाई कोना। पढ़निया बालक किते ही पढ़ लिया करे, चाहे घरां किताब दे दो तो ही पढ़ेगा। ये जब बाप तो उसका भी होगा और सुसरा तेरा भी सै। नू बता, थम साथ दोगे तो के आग लाग जाएगी? के उन्ने पैदा ना कर रखे, अक पड़ोसियां के सैं वे? ए बेबे, पैदा कर रखे हैं, मेरे ऊपर ताता होए काम ना चाले। तू तो मेरे ऊपर ताती होके ना चली जाएगी, जा किसके जाके ना बड़ेगी। मैं क्यों बड़ूंगी किसे का? मैं तो तेरे आई थी, तू मुंह तोड़ जवाब देण लाग रही है। मुंह तोड़ जवाब? बेबे, फिर तमने के बेरा कोना हमने प्लाट ले लिया? बता हम कितने दे दे? म्हारी भी तो किस्त है, ये थारा भी तो कुछ फर्ज बनता होगा। जीजी, तू पिलसण आवे जब तक तू लेके धर ले है। आए, कौन से नोट गिण दिए तने पिलसण के? यो लाना नहीं दे देगी। आज ती 1 रुपया लेने नहीं गई हूँ थारे ढूंढ में। बाबू रे तेरे धोरे, मेरे तो कदे कदाऊ आवे है। बेशक आंदा हो कदे कदाऊ, रुपये लेके बोझ के धरे तू। थारा ना भरता लोग लुगाइयां का, कहण लाग रही मेरे ते। मैं तो फिर भी नू सोचूं, चलो कोई ना रे, जेठ का छोरी भी है, चलो उस कन्या का धर्म लाग जाएगा, बड़ा धंधा मंदा चाले है। पर तेरा कती ए निशान कोन्या, इब ले लिए, मैं दूं मेरे तलाकड़ न काढ़ के तन रोकड़। तू देख काई थी, म्हारे तै दे है, तू टिकट देती भी रोवे है, आधी हाण भूखा जा है, मैले लत्ते पहर पहर उड़े बैठा है वो, वो तो तन्ने ना दिखती। तू शंगारे है, है ना? मैं तो आऊं ना जब खूब इज्जत करूं हूँ, याड़े तो बेइज्जत होकर लिकड़े, याड़े तो थमने रुपये अच्छे लागे हैं। हाँ, हमने लागे रुपये अच्छे, फिर ले जा, जा। तू तो रखे है सुथरी ढाल, लेके चली जा, जा। प्रेस भी खराब होगी, बिना प्रेस के फिर नू होगा अक लत्ते प्रेस नहीं करे, के पहर के जाऊं। हाँ। के हो गया? कर लिया काम सारा? मन्ने तो काम कर लिया, मैं नू कहूँ थी। इनका प्रेस तो मार दे रे। बात तो सुन लो पूरी। हाँ। प्रेस से की कहूँ हूँ, थारे तै के कही थी, मामा ने कहा, रुपये दे दो, बाजार में जाना, प्रेस खराब हो रही, कितना मार दूं? पैसे तो मेरे पे पड़े सैं, पर ले, इनते काम चला लिए, वो मेरे फोन में पड़े सैं। क्या करूँ मैं इनका? हाँ, तो इनते काम चला ले बे। आग चला ले यार, इनते काम, 4-5 हजार रुपया में काम चल रहा है, थारे तै नू कही थी 25 एक हजार रुपये दे दो मने। दे दूंगा मैं, मेरे फोन पे में पड़े सैं, और सामान लेना हो ना, चल बाजार में दुआ लूंगा तने। अरे ले। मैं आपे चली जाऊंगी, मन्ने थारी। ले, तेरी खातर गिफ्ट। हाय, गुट्ठी, ये व्हाइट गोल्ड में है की? या वाए गुट्ठी सै, जो उदन तू फोन में चेक करने ला रही थी, मन्ने ऑर्डर कर दिया, संभाल के रखी इसने। तुम्हें बेरा है, व्हाइट गोल्ड में है या डायमंड की? हाँ, तो इबे के में कोनी या, और तन्ने बढ़िया बढ़िया लेके दूंगा। और तू पहरया कर, और जी साले, मैं इतना जीऊं सूं इतना। महंगी आई होगी। तन्ने आम खाने अक पेड़ गिणने? पेड़ भी गिणने पड़े हैं। हाँ। हाँ। अच्छा, मैं नू कहूँ थी, फिर बाजार में चाल पड़िए ना। बाजार में चल लांगे। हाँ। यो भी फोन आने लग रहा है। तेरे ऑफिस पर तो फोन आ गया यार, के है? चल लांगे, तू मेरा बैग पैक कर दे, और मैं एक बार जाऊँ, फोन बात है ऑफिस पर। तुम नू करो, जा आओ, जाओ। बैग पैक करके धर रखा मैंने, दुए ओड़ घाल रखे हूँ मैं। चल खड़ी हो ले एक बार, मान्या कर तू। चलो। हाँ। अरे सोमबीर। हाँ बाबू। अरे बेटा, दो चार दिन में भाई वा तेरी बुआ भात नोतण आओगी, भात सै, रुपया का जुगाड़ कर ले। बाबू, कड़े तै करूँ मैं जुगाड़ रुपया का? बेटा, भात तो भरना ही सै, कित्ते तै कर। उस तै बात कर लियो छोटना तै, मेरी तो इब किस्त कटी है 4 तारीख ने। बेटा, उस तै भी कहूंगा, ये तो दोनों ने मिलके भरना पड़ेगा। तो बाबू, ये एकला एक बार वो भर देगा, इतना तो खर्चा हमने भी करया हुआ कड़े। अरे करया होगा बेटा, घरां में खर्चे तो होया ही करे, मैं के न्यू कहूं तने कदे खर्चे ना करे, हैं? बाबू, कहने की बात या सै, मेरे धोरै रुपया कोनी एक भी, और जो मेरी तनख्वाह आनी थी, वा भी होल्ड कर राखी सै, और जब वा पहला आएगी ना, तो मैं रुपये दे दूंगा, नहीं तो मेरे पर रुपया कोनी एक। अरे बेटा, तू तो इसे बल कह रहा है, और मान ले, काल ने मेरे कोई हारी बीमारी होगी, मन्ने एडमिट होणा पड़ गया, तो तू तो 1 मिनट में कह देगा, मेरी तनख्वाह होल्ड हो रही है। अरे बेटा, अपना किते तक कर लेण दे। बाबू, ये है ना, तू छोटी छोटी बात ठाए के ल्याणी अर वे आगे अड़ाणी अर फिर मजबूर करणा आदमी, ये अच्छी बात थोड़ी सै। इब थारा भी तो इतने भाईचारा है, और तो ठा ल्याओ कुछ रुपये। अरे बेटा, देणिया पहले न्यू सोचे सै, यो बूढ़े हाड, काल ने मर गया तो म्हारे उल्टे क्यूकर आवैंगे? तम तो बेटा नई खेती सो ना, थारी तो आदमी नै आस सै। बाबू, इतनी तो पिलसन भी आंदी होई थारी, अर इसे बात में कोई 50-60 लाख रुपये कोनी लागणे, 20-25 हजार रुपये नॉर्मल लागे, वे ठाए के ले आओगे, महीना 2 साल में थारे वे उतर भी जाएंगे। ठीक है सै बेटा, पेंशन तो मेरी 20-30 हजार रुपये आवे सै। अरे 3000 रपुल्लिया सरकार दे सै, वे गैल गैल घर में ही खर्च हो जा सै। कदे वो पोती ताई किमे ल्या के दे दूं पढ़ण लिखण का, हैं? मैं सिर पे धर के ले जाऊंगा। हाँ, तमने तो बिगाड़ के तो राखी है वा। कोई भी काम कर देना तो वा काम करती ना, वा नू देखदी यो मेरी माँ है या मेरा बाबू है, कुछ कोनी करती, तमने बिगाड़ के तो राखी बाबू वा। अच्छा, बालक पैदा करण ते बालक ना होते, तम ना बिगाड़े मन्ने। तेरी माँ छोटे से ने छोड़ के मरी थी तन्ने। तो फिर एक बात बता बाबू, तू मेरे दादी नू क्यां तै कहा करता, तू बालकां ने बिगाड़ेगी, बिगाड़ेगी? अरे, अपनी दादी की बराबरी करेगा तू, हैं? अरे, तन्ने देख्या था, मेरी माँ मुंह में तै पाँच छह चीज का नाम लिया करती, पहले हाजिर करया करता। अरे, एक तम सो निरभाग, एक 10,000 रुपये, हैं? भात में 10 क तू कर दे, 10 क वो कर दे, किमे तीन चार पांच मेरे आ जा, ठा के आराम तै भात भर देंगे। अर ऊके पाछे तन्ने रागड़ गा दिया, मेरी माँ ताई पहुंच गया तू। तो बाबू, इब भी जिंदा होगा तू, इब मर थोड़ी गया, इब कर ले। हाथ ठावे सै, नू कहा करे बराबर का छोरा हो जाए तो हाथ नहीं ठाणा चाहिए। अक तो हमेशा तै यो आया है, छोटी गलती कर दो, ले दद, ले गद, ले दद। न्यू कर रे, डिग जा मेरी आंख्यां आगे तै। जब मन्ने बेरा होता ना तू इसा कपूत सै, तो पैदा होते तेरा टीटुआ दाब देता मैं। हाँ, यो काम रह गया था, कर दे ना तो सही रह रे, मन्ने भी सुननी कोनी पड़ै रे। बस बात बताओ, आदित्य नू कह दे, रुपये चाहिए, रुपये चाहिए, कित तै ल्याऊं, पेड़ लगा रखा था हमने। अरे तू जा। बहुत भूंडा निर्भाग पैदा होया भाई, कत्ती शर्म नहीं आती अक भाई बाप तै किस तरह बात करया करे। हे परमात्मा। इनके तो ठीक सै, पाले पुले भी खेत पाणे ना बने। ओ ताऊ सुरते, राम राम है। हाँ ताऊ सुरते, किसी चिंता में हो रहा है? ना बेटा, मन्ने के चिंता होती, कुछ भी ना। ताऊ, चिंता तो गहरी कर रहा है। ना बताओ तेरी मर्जी, बताओ तो तेरी मर्जी। हम भी फिर भी तेरे बालक सां, नू बूझां भाई, बुजुर्ग माणस है, थोड़ा बहुत टेंशन में है ना, हमने भी बता दे किमे हल होंदी हो तो हम करांगे। बेटा, कई टेंशन इसी हो सै, अक वे जीवन की गैल ही जां सै। ताऊ, तेरी तकलीफ बता, के बेरा हम काम आ जावां। अरे बेटा, जो पाला पोस्या, ओड़ जोड़ करया, आज वो ही मेरी तकलीफ में खड़ा ना होता, तो और किसे तै के उम्मीद राखूं? हाँ ताऊ, हम भी तो तेरे भाई के बालक सां, किमे पीसे धेले की जरूरत हो और क्यां की जरूरत हो तो हमने बता। तेरे पे हो जिब दे दिए, ना हो कदे दाने दूने काटे जिब आ जाएंगे, कोई बात कोनी, हम भी तेरे परिवार के सां, फैमिली के सां, हम तेरे तै दूर थोड़ी सां। बेटा, इतनी बात कह के मेरा दर्द कम कर दिया। और बेटा, जो जरूरत पड़ी तो अपने बेटे तै जरूर कहूंगा, हैं? ठीक सै ताऊ, कदे भी जरूरत पड़े, आधी रात में टोक लिए, और ना फोन कर दिए, मैं आ जाऊंगा। ठीक सै बेटा। ठीक है ताऊ। हाँ। छोड़ के आऊंगा कना? ना, चला जाऊंगा बेटा। ठीक सै, तो मैं ये फाड़े फूड़े ठीक करवा लूं इसके। हे परमात्मा, हे रामपत आले ने लंबी उम्र दिए। एक तो मेरा अपना जाम, देख, पैसे होते हुए नाट गया। अरे एक यो बालक सै, यो कहता हूँ, कोई भी समस्या हो बता दिए। बाबू। हाँ संदीप। कित जा के आया? अरे कित जाऊं था बेटा, तेरे तो रह आऊं था घरां। हाँ। तू कित जा है? मैं तो जाके आऊं था एक बार कंपनी कानी। अच्छा, आज वो ना ले गया, मोटरसाइकिल ना लेके आया? ना, गाड़ी आवै सै। अच्छा, अच्छा, अच्छा। मैं न्यू कहूं था बेटा, तन्नै बेरा होगा, तेरी बुआ के छोरी का ब्याह सै। बेरा सै। हाँ, तो वा तेरी बुआ आओगी भाई, बात नौतण, अपणा पीसे धेले का जुगाड़ राखियो। वो बड़ड़ा रहा, उस पै ले ले। अक सारा काम मन्नै करणा पड़ेगा। कितने कमाऊं सूं? सारे 15,000 रुपये कंपनी में दे हैं। ओ बेटा, पैसा तै छोटा बड्डा ना होता आदमी, छोटा बड्डा होया करै अपणे अहम तै, अपणी इज्जत तै, सामाजिक लोक लाज तै। बेटा, पैसा आज सै, तड़के कोन्या। बाबू देख, बाबू मेरी कंपनी में चल रही है स्ट्राइक, हमने घर चलाना मुश्किल हो रहा सै, किसके भात भरूंगा मैं? मेरे पे कोनी अठन्नी। अरे ओ निर्भागो, ठीक करया परमात्मा नै मेरै कोई छोरी ना दी, ना तम तै इसे निर्भाग सो रे, वा कन्या अपणे गाम के रूख देखण तै भी तरसै। ये डोंडरे ना करै बाबू, ठीक सै। तेरी बेबे सै, तेरे पे जिसा पूगै नै, उसा जाइए पाटड़े पे। अर मन्नै तो टेम कोन्या, ठीक है? ठीक सै भाई, किसे नै टाइम कोन्या, भाण मेरी सै, मेरे धोरै टाइम सै। नहीं, वो पिछली बार वो कटे थे किल्ले, सरसम लिकड़ी थी, उननै भी जीम गया तू, ईब कटी, उननै भी जीम गया, कड़ै जां सैं तेरे पीसे? अरे, अरे, जितणे की बिकी, आधे बाणिया के तो तू लियाया, आधे वो लियाया, जीम मैं गया है। अरे, शर्म कर ल्यो कुछ। और ये शर्म, ठीक सै, गाम में तै लियाइए, किसे पै मांग ल्याइए अर तारी जाइए। हाँ। ठीक। ठीक सै। अर चा पी लिए घर नै जाके। अरे प्या दिया तुमने मेरे ते मूत। ये चा प्यावेंगे रे। के करूं भाई? रामपत आले धोरै ले ल्यूं के मैं 20,000 रुपये, अपणी भाण का कर दूंगा जिसा मेरे तै होगा। ले भाई, भगवान नै चोखी सुण ली इबकै तो। इबकै तो चोखा ब्योंत कर दिया भगवान। हे राम जी, वो ब्योंत करी जा, बढ़िया रहेगा। रवाने आ जाएंगे, किसे कर्जा दिया दिया जाएगा। ले भाई, फूल फाल इबकै बढ़िया हो रहे हैं। और सोमबीर। हाँ भाई। उरै आ एक बार। आयो भाई। के कहो थे? मैं न्यू कहूं था। हाँ? भात भर दो भाई। अर नहीं, थारे पै नहीं भरया जांदा, तो हवेली में अपणे घरां धरवा ल्यूं। मैं भर आऊंगा भाई एकला भात। भाई, बेफालतू की बात क्यूँ करै है? तू भात क्यूँ भरेगा? अरे भाई, हम भर सकां, तू भर ले भाई। नहीं, बुआ की बिल्ली अपणे घरां होगी। तेरे तै ये बात कहे कौन गया है? म्हाम भरणी ए रही, म्हाम जीण लाग रे, तो म्हाम भरांगे। म्हाम मेरी बुआ की हवेली थारै क्यूँ टिकवावां भाई? अरे बुआ म्हारी भी तो होगी, कोई बात कोनी, तू भर ले भाई, मैं तो राजी हूँ भाई के गेल्या खड़्या हूँ। और बोल। हाँ, तो न्यू कह नै, भात भरवाओ, भरो नै, उस टाइम पर मन्नै भी सेती ले चालियो। या बात क्यां तै कहे कि हवेली म्हारे घरां टिकवाओ? भाई, सोच समझ के बोल्या करै। ठीक है। बात के बोलण लाग रहा, बात की तह तै जावै अर फेर बात ना बोल्या करै। कोई बात कोनी भाई। तो ये बात कोनी। ठीक सै। बेफालतू में बोले, म्हारै टिकवा ले हवेली, या कोई बात हो है? चलो भाई, म्हारी गलती होगी, फेर तो कह दिया हमने। ना, बात है ना, पहला तो है ना सोच समझ के बोलणी चाहिए। तन्नै बोल्या के, बोल्या हवेली म्हारै टिकवाइयो। क्यों रे? क्यों म्हारे हाथ दांत में टिक रहे के? अक म्हाम भात कोनी भर सकदे? भरो भाई, भात भरो। थारे बाप का भी नाम सै भाई, भरो भाई, भात भरो। थारे ताऊ सुरते का भी नाम सै गाम में पूरै। अरे भाई, जिसकै ना भात भरण जागा ना, उसका सुरग में साझा हो है। ठीक सै भाई, म्हाम अपणे आप भात भर आवांगे। अर सेती चालण की बात होई ना, तो तेरे धोरै फोन कर देंगे। भात भरण चालो जी, मन्नै भी ले चालियो। ठीक सै। ठीक है। भाभी, के बात है? यो बाबू मेरे धोरै भेज दिया थमनै। अच्छा, म्हारा बाबू न्यारा है, तेरा कुछ ना लागता, तेरा कुछ फर्ज नहीं बनता, तू के छोरा कोन्या उसका? के कोनी करया मन्नै थारी खातर? तेरे ब्याह में इतने रपिये धरे थे मन्नै, आगी समझ में? आज बात मानण लाग रही। फेर तू उन बातां को उलाहणा दे है, बाबू नै ना लाए कुछ, अक तेरे भाई नै कुछ ना लाए, तेरे ब्याह में भी तो बाबू नै लाए होंगे। नहीं, पिछला भात में मन्नै रपिये लगा दिए थे, इब बार थम लगा दियो, के दिक्कत है? मैं ना लाऊं, दूंगी ना तब बराबर दूंगी, पूरा कोन्या करूं मैं, आधा तेरे पे भी लूंगी। मैं कोनी दूं, अठन्नी भी कोनी दूं। तू अठन्नी ना दे ना, तो हम चवन्नी ना दे। सारी मन्नै समझ जा। कोनी उठ राखी तेरी। हाँ, तो हमने भी ना उठ रखी। अरे, के है यो गाम में? के कहंदा हांडै तू? के है यो? अब हम बात कोनी कर सकते? नू बता दे मेरे ते तू, तू चाहवै के सै? अरे, हमने इतना खर्चा लगा तेरे ब्याह में, तन्ने वा चीज तो दिखदी कोनी। अच्छा। 1 मिनट लाग गया तन्ने, बोले, मेरा भाई, बड्डा भाई, हाथ कोनी भरता, सारा खर्चा मेरे पे आ गया। क्यों भाई? हैं? के लगा? मैं कोनी भर सकता के? ये तो तू भी हो रहा होगा, तेरा भी तो ब्याह हो गया होगा। फिर? तै भी कमांदा होगा। फिर सारी दे दी तुमने। मारे क्यों है? के कर? मैं नू कहूं छोरा, तू मान जा। अरे कोई ना, मेरे पे हाथ उठ जाएगा। यो क्या कह दिया यार? क्या पूरी जिंदगी तो पछतावा तू। मेरे ए, के आया सै थारे मारे, तुम के करण धरण के ते कोना, लड़ो भी क्यों सो? बाबू, तै रुक जा, तै ना बोले। अरे नू बता दे भाई, भात भरेगा कि ना भरेगा तू? कोनी भरता। भाई, भात तो भरना पड़ेगा तन्ने, तू क्यां तै नहीं भरेगा? अरे जब बाबू, तू रुक जा यार। तू नू बता दे, भात भरेगा कि नहीं भरेगा? कोनी भरता। अरे टूट गया रे। ओ, अभी ठीक। ए राम। ए बेटी रुक जा। ए लाग गी पैर में। थारे उठाया ना जाता के माँ? भाई, भात तो तन्ने भरना पड़ेगा, एक तो 100 लाख भरना पड़ेगा। पापा। मैं एकला पीसे क्यूकर लगाई जाऊंगा रे? मेरी एकले की बुआ है के? रुक जा। समझा ले इसने। संदीप, रुक जा। तेरे तै बड्डा माड़ी, तू भी शर्म कर ले। के कह गाम में यो? कुछ कह के भी आया होगा। गाम में नू कहा, बोले, मेरा बड्डा भाई है ना, भात कोनी भर सकता, उसका धरती माटी करे सै। देख संदीप, मैं फेर कहूँ हूँ रासर की बात, आधे तू दे, आधे हम दे, लड़ाई का कोई काम नहीं। या तो बात है कोनी, यो तो नू चाहवै है सारे के सारे भात मेरा बड्डा भाई भरी जा। सारे और मेरे रुपये ना मैं दाब दाब के धरी जा। दादा आराम से। फिर मार दिया रे। दादा, घणी तो नहीं लगी? ए बेटी, ए यो लग गया, उड़ै तै ठीक हो जाएगा। दादा आराम से। आए। दवाई लगा दूंगी मैं, दवाई लाऊं। ए बेटी, ठीक है तो दवाई ला देगी, पर जो जख्म भीतर हो रहे, उनका कौन दवाई लावैगा रे? दादा, थम नू ना करो, मैं पाणी लाऊंगी। हे परमात्मा, मैं तेरे तै कह्या करता, मेरी माटी संगवा ले, मेरी माटी संगवा ले। कितने दुख और दिखावैगा। अरे देखो रे, इसी औलाद तो दुश्मन के भी ना हो जिसी मेरे पैदा होगी। एक बात, तेरे मेरे एक बाण, उसका भात मेरी बेबे न्यू बाट देखेगी अक कद मेरा भाती आवेगा। दादा, ले पाणी पी ले। दादा, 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 क्या हो गया तेरा? उठ ले ना। माँ, पापा, दादा, उठ ले ना। दादा, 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 माँ, कोए तो आ जाओ।